ओलग्गी जोहार, होरमरिन एकासे रअदर? एन घोखदन का नीम होरमर कुड़िम रअदर हन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू। इन्ना एन निमन ओन्टे बरोया करम ता डंडी मेन्तोन। हाँ, ई बरोया करम ता जे डंडी मनी, आ तनी कुना करम रागे ती जुदा मनी। हाँ, तो इन्ना एन निमन बरोया करम ता डंडी मेन्तोन अरा संगे संगे ई डंडी गही एन्देर बिहैत रई, ई डंडी नू एन्देर कत्थन बअना गही चिहुट नंजका रई, अदी गही पत्त नू हूँ इन्ना एन निमन तिंगोन। हाँ, तेरा डंडी गही रागे ई लेखा रई। ई निंग्है जोड़ी पेलो नू बयाना दाड़ी खड़ बोहा बाचारी ना दाड़ी खड़ बोहा बाचा। अयोंगे निंग्है जोड़ी पेलो नू बयाना दाड़ी खड़ बोहा बाचारी ना दाड़ी खड़ बोहा बाचा। अयोंगे किया बोहा बाचा मया बिदा केरन ना दाड़ी खड़ बोहा बाचारी ना दाड़ी खड़ बोहा बाचा। अयोंगे किया बोहा बाचा मया बिदा केरन ना दाड़ी खड़ बोहा बाचारी ना दाड़ी खड़ बोहा बाचा। तो एन घोखदन का नीम डंडी गही रागेन झुकचकर हन। ई डंडीन और हूँ क्यों बरदर की पाड़नर, मुन्दा एन इवंदम तिंगकन एन्देर नाका एंगन ई डंडी गही माने तिंगना रई का ई डंडी नू एन्देर कत्थन बाचका अरा तेंगना गही चिहुट नंजका रई अदिन। हाँ, तेरा इसन एन जे बाचकन का निंग्है जुड़ी पेलोन भैया नंदाड़ी खाड़ बोहा बाचा, एन्ने लेखा बअर की। हाँ, तो एरा इसन नंदाड़ी खाड़, जे आलर इन्नेलन्ता बेड़ा नू बअनर, नंदनी डैम जे रई लोहरदगा जिला नू, अदिन नंदनी डैमन नंदड़ी खाड़ एन्ने बुझुरनर। मुन्दा नंदाड़ी खाड़ गही मतलब ईद मनी एरा, खाड़ यानी कि सन्नी खोसरा, हाँ, और खोसरा यानी कि कोहा खोसरा, यानी कि नदी। तो इसन नंदाड़ी खाड़ गही कत्था बाचका रई, तो नंदाड़ी खाड़ मतलब मनी जे टोड़ंग परता मझी नू छोटे छोटे जे ढोढ़ा लेखा मनी अदिन कुँड़ुख़ नू नंदाड़ी खाड़ बअनर। एन्देर नाका जे नंदनी डैम अक्कुन मला अदी गही नामे चीतारकी रई, मुन्दा नंदनी डैम एका बारी मा रहचा, अदिन ती पहिले ई डंडी रहचा। आगे ना नाम पुरखर गही तिंगका कत्थन यैद ननोत और आर गही कत्थन उइयोत और अख़ोत का नंदाड़ी खाड़ जे मनी आद टोड़ंग परता गही मझी ती उरखर की मझी मझी नू मनी छोटे खोसरा अदिनुम नंदड़ी खाड़ बाचका रई। तो इसन ओन्टे एन्देर कुकोय ख़द्द जे रई तंग्है भइयोसिन बआ लगी का निंग्है जोड़ी पेलोन भैया नंदाड़ी खाड़ बोहा बाचा रे, नीन के हनी किया बोहा बाचा नीन मइय्याँ बेद्दा केरकय, यानी डंडी नुम इसन बाचका रई का ओन्टे बहिन जे रई आद तंग भइयोसिन बआ लगी का निंग्है जोड़ी पेलोन भैया, आद टोड़ंग किरकी रहचा, खोसरा किरकी, सॉरी, टोड़ंग किरकी रहचा, परता किरकी रहचा। आ बारी आ नंदड़ी खाड़ नू, यानी कि ढोढ़ा गुट्ठी जे मनी अइय्या अम्म ओंघोत नुम कचड़ार नुम बरई और आ जे कचड़ारना अम्म जे रई, मतलब आल जातियारिन हूँ और इन्द्रिइम जीव जंतु हूँ रई, अदिन आद एन्देर बोहा बअर की ले हुई। तो अदिनुम इसन बाचका रई का, यानी कि कुकोय गही जे नासगो मनी, यानी आद खाड़ खोसरा, सॉरी, परता टोड़ंग तरा आद किरकी रहचा हन। और आ नंदड़ी खाड़ जे रहचा निंदकी रहचा और एन्देर तंग नासगोन आद बोहा बाचा ख़ने कुकोय जे रई आद बआ लगी का किया बोहा बाचा अरा ले होच्चा नंदड़ी खाड़ भैया होले नीन टोड़ंग तरा, परता तरा नीन बेद्दा केरकय नासगोन तो एकासे ख़क्खरओ, यानी कि स्वाभाविक कत्था हिके का आद मइय्याँ टोड़ंग तरा किरकी रहचा, परता तरा किरकी रहचा और आ नंदड़ी खाड़ जे रहचा आद मइते की थुसड़ार नुम बजड़ार नुम बरआ लगी तो आद बहा की ख़ेख़ेल राजी नू मतलब बेड़रआ काला लगी, किया काला लगी, कोहा खोसरा नू आद एन्देर मिलरआ काला लगी। तो अन्ने नू निंग्है, यानी ख़ई जे रई आद बोहारा केरा भैया नीन किया बोहा बाचा ख़ने नीन मइय्याँ बेद्दा केरकय एन्ने लेखा कत्थन ओन्टे कुकोय ख़द्द जे रई तंग्हैयोसिन बअना अरा तेंगना गही चिहुट नंजकी रई। हाँ, तो एन घोखदन का नीम डंडी गही रागेन दौ लेकन बुझुरकर हन और ई डंडी नू एन्देर कत्थन बाचका रई और ई डंडी नू विशेषकर नेखय नेखय मझी नू कत्था मना लगी अदिन हूँ नीम दौ लेकन बुझुरकर हन। तो ढेर बग्गे धैन एंग्है वीडियो ने एरा गे, वीडियो निमा गे दौ लगिया होले लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके। और नीकिम एंग्है चैनल नू पुना रअदर होले चैनल नू सब्सक्राइब जरूर ननके। ढेर बग्गे धैन एंग्है वीडियो ने एरा गे।